ए बबुआ तने रोकबा रोकबा। का भैया? हाँ तने बंद करो गाड़ी अपन। हाँ बोल। हम सुनले बानी कि तू जमीन बेचवावे लो किनवावे लो। हाँ हाँ भैया तो हम काम करे नहीं। तो हमरा ई जमीन बेचे के बावे। है जमीन? हाँ है 15 कट्ठा के प्लॉट बावे। अच्छा कुछ हमरा पैसा के जरूरत बा, ठीक बा? तनी बेचवा दो। अच्छा तो कुरो बका। हाँ हाँ तरकुलवे के लगवा से बावे, वजह से बान बा एगो। हाँ हो हरिया हरिया रोपाइल बा ना। हाँ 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 इहे बावे, चरखुट्टा बा। अच्छा ठीक बा, हम बेचवा देम। हाँ बेचवा दो बाबू। जमीन तो ठीक बा भैया, हाँ ठीक। लेकिन मांग का बा ई बतावो। 11 लाख रुपया कट्ठा मांगा तनी। 11 लाख रुपया? 11 लाख तो भैया ढेर होता। केहू खूब दिन हो हाँ तो 6-7 लाख रुपया काठा दी। सुना ना बबुआ, जमीन बहुत बढ़िया जगह बावे, 8 लाख रुपया दिवा दो कट्ठा। अच्छा जमीन तो और बढ़िया जगह बा, 3 मुहाने बा, बढ़िया जगह बा, बढ़िया फैक्ट्री बढ़ जाई, पेट्रोल पंप बढ़ जाई। हाँ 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 बढ़ जाई। लेकिन उ पार्टी तैयार होके तब नु, जमीनो तो ज्यादा बा। तैयारी करो तोहरो के कुछ दे देम। अच्छा ठीक बा भैया, हम कोशिश करता नहीं, लेकिन तू 7 लाख रुपया के उम्मीद रखी हो ना। हमरा के 8 लाख दी हो। अरे भैया केहू दी तब नु, हमरा अपना लग से देवे के बा। तू 7 लाख रुपया कन्फर्म रख, तेरा 7 लाख रुपया मिली, ठीक बा? ठीक बा। ठीक बा भैया, हम आवता नहीं पार्टी जो के। ठीक बा बबुआ, अइहा जरूर। तनी हमरा पैसा के बहुत जरूरी काम बा, घरे शादी बावे। हाँ हाँ ठीक बा भैया, हम तहार अभी काम करा देम। जा तनी अब वही फेर में। हाँ जा। हाँ ठीक बा। हम यही जा रहे हम अइहा शाम तक ले। हाँ भैया रोरे लोग काली हम आवत रहनी है। का कहतनी? सुनी ना, एगो बहुत बढ़िया जमीन बावे, 3 मुहानी पर बा, मेन रोडे पर। वैसन को ले लो जमीनवा। कहाँ बा? अरे यही जब बगले के गाँव में बावे जन्नी, आ खूब बढ़िया हो जा पेट्रोल पंप बैठी। को कट्ठा बा? वो 15 कट्ठा जमीन बावे, एकदम चौकस बा जमीन, बढ़िया बा। ए तो तार मसाला ला फैक्ट्री ओज बढ़ जाए छोटे। ठीके रही। हाँ चली लो दिखा देता नहीं, चल लो। आ कैसे कट्ठा चलता? अरे चली ना, वो जब पहले जमीन देखी तब तो पैसा के बात कही जाई। चले चले। चले चले। चलो देख लियो। हाँ चले के। चलो बबुआ हाँ भैया। सोच तनी जमीनवा बेचे के, कैसे कि पैसा ऐसा तो बा ना, आ बबनी के शादी करे के बा। हाँ भैया बेचा जी तो ठीक है बा, मान लो कि दीदिया के शादी हुई तो पैसा वैसा तो चढ़बे करी। हाँ तो 2-4 गो दलाल से कहले बानी। हाँ बात चलावत रह। हाँ भैया देखी लो कितना बढ़िया चौरस जमीन बावे, आ रोड के किनारे बा, एकदम हेनियो रोड बा, हेनियो रोड बा। रोड पेट्रोल पंप बैठाई, आ चाहे मसाला के कारखाना, सब बढ़िया हो जाइए। हमार विचार बा, माने हम हिंकरे खातिर एगो मसाला के कंपनी खोले के चाहतनी सन। देख तो बबुआ ठीक बा नु, देख लो तो। जमीन तो बहुत बढ़िया बा भैया। हाँ हाँ भैया, एमे मसाला का फैक्ट्री बड़ा बढ़िया बैठी, दोनों बगल से रोड बावे, केनियो से गाड़ी आ जाई, हेनियो से आ जाई या हेनियो से आ जाई। हाँ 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 बहुत बढ़िया। तोहरे चलावे के बाद देख लो अपना हिसाब से तो ले लिया। हाँ भैया ले लेवे के। तो एकर का मांग बाजी जमीनवा के? अरे पार्टी तो 20 लाख रुपया काठा मांगता, लेकिन बहुत हम तूर फाड़ कोई नहीं है, तो वो आइल बा 17 लाख रुपया काठा। 17 लाख? हाँ तो जमीनो तो देखी कहाँ बा। कहो 17 लाख ढेर होता, कुछ और दबावल जाओ। तनी कुछ और करी। मान ली कि इतना जमीन लेवे के बाटे तो सब के तो पैसो जोड़े के बनू, एक कट्ठा के 17 लाख लागी। अरे महाराज तो रो लो काती पैसा कौन बात पावे। अच्छा चली बात अगर कहता नहीं जो कुछ कम करेगा तो पार्टी से बतिया लेम हम, लेकिन रौरा 15 लाख के आसपास उम्मीद रखे। ठीक बा? ठीक बा हो। ठीक बा भैया, ले लिया। 1 साल में हम पैसा उतार देम। हाँ ये तो खैर हमनी के बिजनेसमैन आदमी है सन। हाँ हाँ रौरा लोग खातिर कौन बड़का भारी बात नहीं बिजनेस है। के पैसा उतार लेवे के बा। ठीक बा, हम जात नहीं पार्टी से पूछ के आवत नहीं। ठीक बा? हाँ जाई बात ठीक बा, कर। जाई। हाँ ठीक बा भैया। एगो पार्टी तो बहुत मुश्किल से चढ़ैले बानी। अच्छा लेकिन 7 लाख रुपया से बेसी नहीं के बढ़त। कुछ नहीं का बहुत 1-2 लाख औरी ना वो नहीं के बढ़त। अरे जमीनवा बेसी बा तो पैसों तो बेसी लगता। बताओ 1 करोड़ 5 लाख रुपया होता, अभी वो लिखवाई तो में 25-30 लाख रुपया लागी। हाँ ये तो बात सही बा। तू तो बढ़न पार्टी बावे तो मान गई हवे।
तू ऐसा कर हाँ। जे 7 लाख रुपया बता तहार फिक्स हो जाता, ठीक बा? हम जाते नहीं पार्टी से बात करता नहीं, बोलो अगर कहबा तो हम बात करें। ठीक बा बाबू, बात करो करो, ठीक बा, हाँ ठीक बा, ठीक बा, हम जाता हाँ, नहीं। जा तार बात ना काटाई। ले ये लिया मोट में ही का? हाँ हाँ लिया जा भैया। भैया बोली। हमने के तो 15 लाख के फेर में रहनी सन, पार्टी तो 14 ही लाख पर मान गया, 1 लाख रुपया और कम। ये तो बड़ा बढ़िया बात बाजी। हाँ चली जल्दी से ओकर बात करके आ कुछ बड़ बहना दे दिया। दिया जा, पैसा ले बड़नू। हाँ हमें 10 लाख रुपया बाबे। हाँ तो कुछ एडवांस दिया जा, हाँ हाँ दे आ जाऊँ करा के। बाकी रजिस्ट्री हुई तो वहाँ के खाता में हम डलवा देम सो। हाँ हाँ हाली ठीक बा, बेग बेग सही ते ले ले। देख ली एमे बावे। हाँ ठीक बा, देख ले तनी। ठीक बा वे घरे मिला लिए, ठीक बा भैया? हाँ। आऊँगा मिला के हम दे देम, आ जहिया कहेम ओ दिन रजिस्ट्री हो जाई, ठीक बा? और रजिस्ट्री होई बाकी पैसा मिल जाई रोवा लोग के। हाँ हाँ ठीक बा, ठीक बा, चलते हैं तो भैया। ठीक बा। 5 लाख रुपया निकाल लेते नहीं और 5 लाख पार्टी को। भैया पार्टी तो तैयार हो गई लगे, आज सोमवार के दिन कहता है रजिस्ट्री करावे के, तो हो जाई। हाँ तो तू ऐसा कर जे सब कागज पत्र अपन इकट्ठा कर लो, ठीक बा? तो जमीन के सारा कागज पत्र जौन भी बा तो इकट्ठा करके आज सोमवार के दिन तैयार रह जाओ, हम तैयारी, ठीक बा? आ भाई पार्टी 5 लाख रुपया एडवांस देला सब, 5 लाख रुपया ले लो। आ 1 करोड़ वो दिन मिली, ठीक बा? ठीक बा, ठीक बा भैया, हम चलता नहीं, तू जाके कागज पत्र इकट्ठा कर, ठीक बा? ठीक है भैया, ठीक है, चलते हैं।